नवरात्रि अभी आगे आला बा। आप लोग देख रहे हो कब लोग कि नवरात्रि में नवमी के दिन कुंवारी कन्या के खियावल जाला, लेकिन आज के समय में एगो अभियान चल रहा, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। बेटी के लोग नहीं चाहता, सब लोग चाहता कि हमारा बेटा हो, हमारा बेटा हो, लेकिन आज के समय में अगर बेटी पैदा ना हो तो फ्यूचर नहीं है। अभी तो चला था, लेकिन अगर बेटी के लोग मारे लगी तो वे बेटी बेटा के कैसे पैदा करें। जब कुंवारी कन्या खियावे के रहेला भैया तो 9 को देवी खोजा ली, एक ही भैरव भैया खोजा ली। तो बस एक लाइन हम अपने गाना के माध्यम से बोले रहे, किरण म्यूजिक एंटरटेनमेंट से रिलीज भइल बा, बेटी जन्मावल जरूरी बा। अगर आप लोग अच्छा गीत अच्छा भजन के सपोर्ट करी ना तो एक बार बेटी जन्मावल जरूरी बा, जरूर सुनब। उम्मीद बा अगर एक लोग सुनी तो ओकरा के शेयर करी तो 10 लोग सुनिए, तब अगर एकरा से 1-2 लोग के भी सोच बदल जाए तो हमार गायकी सफल हो जाए। गाना के भाव बा कि नवमी में मैया के घर बोलैहा, अरे अंगना में मनसा के कलश धरैहा, गोदी में बाजै कुसु भरला नामा, 9 को कुंवारी तू कन्या खियैहा। तो मेरा कह दिया कि कन्या कुंवारी जे खियावल जरूरी बा। अगर कन्या कुंवारी खिलाना जरूरी है कि कन्या कुंवारी जे खियावल जरूरी बा, अपना घर कन्या जन्मावल जरूरी बा, अपना घर कन्या जन्मावल जरूरी बा, कन्या कुंवारी जे खियावल जरूरी बा, कन्या कुंवारी जे खियावल जरूरी बा, कन्या कुंवारी जे खियावल जरूरी बा, अपना घर कन्या जन्मावल जरूरी बा, जन्मावल जरूरी बा। बेटा ना बेटी दीदी मैया से मनावल जरूरी बा, बेटी दीदी मैया से मनावल जरूरी बा। तो बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, एक बार आप लोग जरूर सुन लो, बेटी जन्माओ जरूरी बा। प्रेम से बोले शेरा वाली मैया की जयकारी। आप लोग जोर से निकाल के हाथ उठा के भैया प्रेम से बोले शेरा वाली मैया की। बहुत बहुत धन्यवाद। आइए